कठोर दासनी कथा। एक दन पेतरये येशून इचार्यु, प्रभुजी, जद मारो भाई मारा विरोधम गुन्हो करसेन, तद महे हिन केतरी बार माफ करनू? सात बार सु? येशूये बोल्यु, सात बार कोनी तो सातना 70 बार। म्हणजे हाना परती येशून आम बोलनू थू क आपये हमेशा माफ करनू। तद येशूये आ कथा बोली। येशूये बोल्यु, देवनु राज्य एक राजागत छ। हिन आम वाट्यु क आपना दासू कंती हिसोब लेनू। हिना एक दास आड़ी बोलाक वरसनी मजुरीनो एक मोठो कर्जो थो। पण आ दास यो कर्जान फेडी कोनी सक्यो। करीन राजाये बोल्यु क हाना कंती कर्जो वसूल करीन लेवाना वास्तर आ आदमीन अन हाना परिवारन गुलामना रूपम येची देवो। पण यो दास राजाना गोळा धरीन बोल्यो क मेहरबानी करीन मन काई वखत द, म्हणजे म तारो पूरो कर्जो फेडी सकीस। राजान यो दासनी कदर आई अन हिये हिना परनो पूरो कर्जो माफ करी दिदो अन हिन जावा दिदो। पण जद यो दास राजा कंती बाहर गयो, तो हिन हिनो एक सोबती दास मिल्यो, जिना पर हिना 4 महीनानी मजुरीनो कर्जो थो। यो दासे हिना सोबती दासन धरी लिदो अन बोल्यु, तारा पर जो मारो कर्जो छ, यो मन हाक्यानो हाक्यास द। हिनो सोबती दास हिना आगल ढुकन्या टेकीन हिन बोल्यो क मन थोडी वखत द अन मारा पर दया कर, म्हणजे म तारो पूरो कर्जो दी घालीस। पण हिये आम ना करता हिना सोबती दासन कैदम घाली दिदो क जद लगे यो हिनो कर्जो ना भरी देय। तद जो काई हुयु थू, यो दुसरा दासे देख्यु अन यो घना दुखी हुया अन राजा कन गया अन हिन सबन काई बोली दिदू। फेरी राजाये यो दासन बुलाईन बोल्यु, अरे कठोर दास, महे तारी आरज ऐकीन तुन तारो कर्जो माफ कर्यो थो। तुहे भी तारा सोबती दासन माफ करनू थू। राजान हिना पर घनो राग आयो अन हिये हिन हिनो पूरो कर्जो फेड्या तक कैदम घाली दिदो। तद येशूये बोल्यु क जर तुमिये तुमारा भाईउन मनती माफ कर्यु तो मारो स्वर्गमनो बा भी तुमारा केड़ इम्मच करसेन।